तो हेलो गाइस, राम राम, नमस्कार। स्वाति राजस्थान व्लॉग बन रह्यो है, तो आज व्लॉग बनाओ। भाई और बहना सभी जुड़ी रह्या, मिल रह्या, आशीर्वाद बनाए राख्या, प्यार बनाए राख्या, सपोर्ट करया, लाइक करया, सब्सक्राइब करया। है कि बकरी और बाड़े में बैठे हैं, थाने बाड़ो केड़ो लागो है, केड़ो मारो घर नहीं लागो बकरी है। बकरी और एड़ो घर ठाएड़ो है। तो इतना दिन घर रे सफाई में लागोड़े थे, हमें मैं बकरी और घर आछो में बनाए रहे हैं। तो हम बकरी बाड़े। अरे कोट लग रही। अरे बाप रे बाप। तो हमें उनाळो करे, तो बाप रे भी है। हियाळो गर्मी आ रही है, तो बकरी और बाड़ो में साफ करा थे भाई और बहनों, केरे गाय है, केरे बकर के है, केरे रिड्डो है, केरे लरड़ा है, तो फटाफट जाए घर साफ करया। हमें हूँ थाने वीडियो बनावा पड़ी थे, देखो बड़ा फटाफट जाए, आप बाड़ो भी जो साफ करया थे, ठीक है? हूँ आप जरा तो मंदिर में। पार बेहन में काई को है? हाँ, हाँ, कौन दूध खाणो होरो को है, नो तो घणो है। तन्ने ही को लागे, नहीं तो नहीं, पादराले मुँह तो। इतनी सफाई करी है दीदी बैठा। ये सफाई इतनी की कम करी है तो। एक छोकरी सफाई कर रही है, ये बाड़े कोई होए तो कोई नहीं करे बड़ी। ये 10 रुपया हाजरी, 10 रुपया घणा कुल्फी वाला। खाना, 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 हाँ? खाना। की कहना चाहे? भाई और बहन की कहना चाहे? नहीं, ये फोन में की कहना चाहे? आप सपोर्ट करो, लाइक करो। के? लाइक को नहीं, सपोर्ट करो यार, लाइक को करनी मारे। हेलो दोस्तों, और आए थारे था, पछे को। हाँ। बोलो। हेलो गाइस दोस्तों। अरे, ए था, ए था। बोलो, बोलो, बोलो। हेलो दोस्तों, तो हूँ हूँ थारो देसी पत्रकार, देसी देश, बिना ब्रेक, लाइक, शेयर माथे अंगूठो टेको। मारी आईडी है पार्वती जैसलमेर 575। देखे आप भी आईडी देखे, देखे। फॉलो करया, टेको। म्यारे ओके भाई है स्वाति राजस्थान रो यूट्यूब चैनल है। सब्सक्राइब स्वाति राजस्थान को जरूर करें, जरूर, जरूर। जरूर, जरूर करना। मैं हरदी आवे तो भाई और बहनों बकर के जिके रे, जिके रे, बकर के गोए कोई भी होए तो उर जाए फटाफट बाड़ी भी दिखा रहा। तो हम हैं आपके देसी पत्रकार देसी देश। अब आ रही है सर्दी, तो जल्दी से जल्दी जाइए दुकानों के अंदर। दुकानों के अंदर कोई कपड़ा लेना कोनी है बकरी और ए के बाद कोई मैणी हैणी लाए कोई माथे। इंसान और कब्जो करना है। हाँ, अपने कब्जो में करनो ही पड़ी है। पर रात रे में भाई और बहनों ते मिनो को रात रा में वे रल कोटे तू किता उठे? एक रल के उठे। ए पत्थर नो रजाई एक ओढ़े, अन हूँ मारे बे ओढ़ो। ना, ना, एक रलकी, एक रजाई। हाँ, अन कोई दिटो अन धनतेरस कहता न तकिया ले लो, क्या खरीदी धनतेरस को? मैं तो बाईडो रजाई खरीदी थी। जो ओढ़ण हारू मैं मार राखी अठाए कि हमें हियाळो आवे अपन हर मौसम माथे, तो हर चीज अपन ल्याणी पड़े, अपन करनी पड़े। तो हम देखो है, हरदी पड़े पड़ी है, मानो। मामा है। उतर के रही है ना बड़ी। मैं चप्पल टांगी थी। हाँ। छोरे री दीनी। दीनी बार चप्पल क्या टांगी था? दीकरी अकल ही अकल रा घाटा। छोरी जो तो। वो छोरी वीडियो बे मत ले। वो छोरी को लियो। ये छोरी की ये काम है, अधूरा घणा करे। लागे छोरे आली जावा। अजे मारा छोटा बकरिया भी जाया कोनी। गाइस, हमें मारा बकरे भी ब्याह है, हमें अजे तो मैं दूध मोदरो ले चा पियो। पार्वती री बकरे है घणे ब्याह होने। चोरी कर दूध ले जानो पड़ेगा। बाड़ो साफ करो, मेहनत करो, मेहनत रा फल तो मीठा मिले थाने ठाई जे। ए तो एड़ो ज करे, मैं कोशिश करी ने हाकला दिन बाड़ा आछा करा। ए तो के फुटा करो बाड़ा ने कौन आछा करेगा? जो कोई बाड़ा बे बे बकरे ना तीन में उरा। तीन उरा बाड़ा। के सर्दी रे लिए ए बाड़ो मा ठायो रो। अन बरहाळे रे लिए मैं भी जो आवन उमर घर बड़ी या ईंटो ठायो अलग। आ बांधन ना हणा गर्मी में बांधा, जो बड़ी बाहर है अलग बांधा। तो तीन कोई बकरियों ने फोरो, तो देखो मैं के कितनी सेवा करो थे, देखो तेरी। अब बोले धन ने जीर में सेवा इतनी करो, उरी मेवा मने कहीं मिली है तो बढ़िया है, नहीं मिली है तो देखी जाओ। टप्पा तो काटो जो ने ब्लॉग बनावा जो मैं। तो राम राम बोलो। धन्यवाद आपको। ठीक है। धन्यवाद है, हमारो वीडियो पूरो पूरो जोया, लाइक सब्सक्राइब जरूर जरूर करया थे भाई और बहनों, सपोर्ट करया थे। लाइक शेयर वीडियो को जरूर करना और जाते वक्त कमेंट ठोकर जाना। Thank you, okay, धन्यवाद। सब्सक्राइब करना।